राम राम जी सारा ना, स्वागत आप सबका मेरे चैनल पे। उम्मीद आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हैं भाई। आज सवेरे की शुरुआत हुई मेरी बेटी जान के साथ, स्कूटी स्टार्ट हो ली थी, बोली, "मम्मी मैं जा रही हूँ।" मखा, "ठीक है बेटे जा।" मैं अपना दूध गर्म करण लाग रही थी। ल्या मखा दूध गर्म कर ल्यूँ, साथ ही साथ थोड़ी हाण सेकणा भी पड़ेगा, ठंड बहुत कसूती हो रही है। तो मेरी बेटी ने अपनी पूरी स्कूटी बाहर काढ के ना कर ली स्टार्ट। जा भाई मखा, चली जा तू तो अपने, मन्ने तो यो काम करना ही है इतने, तम तो करो अपना जो करना है। गेट बंद कर जिए मखा, बाहर तै मन्ने जांदे जांदे आवाज़ मारी। अर बाहर बैठे बैठे ठंड में मैं तो हो ली थी आड़ू, अर भीतर आंदे ठाया फिर मैंने झाड़ू। सारा दूध का काम निपटा के ना झाड़ू काढ दिया भाई। आज लाइट ने इसी बिरान माटी करी, सवेरे की लाइट नहीं है। जान दो मखा सारा ना, सारे जा लिया, आपां ही काचे काटांगे घरां। ये देखो झाड़ू तो मैंने काढ दिया है, पर लाइट आण का कोई काम नहीं। 11:30 हो लिए थे, मेरा तो सारा ही काम अटक गया आज। सलवार भी आदम पड़ी थी वा, और कभी लोन का वो नहीं होया था भाई प्रेस। ये देखो कपड़े प्रेस के न्यू के न्यू पड़े हैं। तो शाम ने जो काटी थी सलवार, तड़के उठदे मन्ने भी करया उसे पे वार। ले मखा सलवार तो कंप्लीट कर ली जाए, और के है भी। बैठ के मैंने कमीज तो काट दिया, मखा इनर का प्रेस होगी जब देखी जाओगी। तो एक बार तो मन्ने लाग गई भूख, मन्ने बाळकां के चिप्स ठाए और खाण की कोशिश करी, ल्या मखा खा लूँ, पर मुँह इतना जळया भाई, जमा फर फर होगी। भाई मीठा चाहिएगा बहुत, मुँह जलने क्यूकर खावां, बेरा नहीं भाई बाळक तो इनने। यो देखो इनर न्यू का न्यू पड़या है, मखा कमीज कोड पे कटेगा और कोड पे सिमेगा। तो मन्ने अपनी भूख लाग गई थी, 12, 12:30 का टाइम हो रहा था। ये देखो इतने सारे बर्तन पड़े हैं, ढेर सारे। तो मैंने अपनी दो रोटी बनाई और सब्जी के साथ खाई। कसूता जाडा चढ़ गया भाई लासी पी के। मैं तो थोड़ी देर बाहर धूप में बैठी और बाहर बैठे बैठे कसूती गर्मी छिड़गी। गर्मी छिड़े पाछे ल्या मखा इब भीतर जाऊँ रे, कदा काम करूँ। पहले तो मन्ने मांजे सारे बर्तन बाट देख के, गर्म पानी तो कोनी आवा मखा, और के करना है अभी। फिर मैंने ठाया अपना पोचा, ल्या मखा इब पोचा मारूँ भाई। सारा पोचा मार के मैंने दोनों साइड के गेट खोल दिए, ज्यूकर मैंने घर की काढ दी सीलन और उससे उसमें काढ दी मैंने फिर बाहर रजाई। सारी ठंड बाहर लिकड़ गई थी। ये देखो ठंड बाहर लिकड़दे अपनी रजाई भी बाहर काढ दी, मखा ल्या इसने भी वो कर दूँ। और पंखा चला के सारा सूख जागा। बाहर धूप और बढ़िया लिकड़ आई थी। मैं पोचा पाचा मार के ना चल मखा एक जोटा और मार आऊँ बाहर बैठण का, भीतर तो आज कोई काम नहीं भी और के करना है। ल्या मखा बैठी बैठी फिर बाहर ध्यान में आई भाई, खाली तो बैठा कोन रहा जा, भीतर आके एक रील भी बनानी थी। ल्या मखा वा भी बनाऊँ और तो के करना है भी। बैठे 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 और के करूँ भाई, 3:30 हो गए फिर भी नहीं आई लाइट। ल्या मखा भूख फिर दोबारा लाग आई और के करूँ। मखा मन्ने अपना थोड़ा दूध गर्म करया और बैठ के पी आराम ते, एक सुवाली खाई। ल्या मैं दूध भी पी लूँ। बेटी आण का टाइम होण हो रहा था, तो मखा ल्या ये चुन्नी ओढ़ के देखूँ, चुन्नी बनाऊँ, कुर्ता बनाऊँ इसका। तो मेरे ध्यान में आई भाई इसका कमीजे बना लिया जाए। मेरी बेटी आके बोली, "मम्मी आज सारा दिन बैठे बैठे हो गए बोर, चलो बाहर चलांगे कुछ हांडण फिरण।" मखा चल बेटी, मन्ने भी अपने जूत्यां की कस ली डोर और चल मखा चलांगे बाहर ग्राउंड पे। तो चले गए। चल मखा तेरा बोर होना तो कुछ नहीं बेटी, मखा चल। हमने बाहर पड़ी नजर एक छोटा सा कुतरिया पे, उसने फंस रही थी एक बोतल भाई, जो है वो बोतल गला कसूती ढाल खेलण लाग रहा था। ओहो, जोर ला रहा था भाई कसूता जमा। एक जोटा तो उसका खेल देख्या बैठ के ना, फिर दो तीन चार हमने चक्कर काटे। हार फिर के हम लौट के आगे वापस अपने घरां। और शाम ने मखा मन्ने रोटी पानी की सारी तैयारी कर दी थी और खाण ताईं नाट गई इब्बे। मखा देखी जाओगी, कल जो पूड़े बनाने की कोशिश करी थी, आज उनका हलवा बनाना पड़ा भाई, उस चून तै कुछ नहीं बण्या। कसूता ही काम होया है, ऐसा तो मैंने पहली बार देख्या है। बहुत बार पूड़े पाने आकर दी, पर कल तो मैंने जोरे मार लिया, पूड़े नहीं बन के दिए। और टाइम बज लिया था 9:30 का, मन्ने सारा काम कुम करके ने, और ये देखो सारे आप अपने बिस्तरा में जा लिए और मैं इकली लाग रही हूँ। कोई नहीं बाहर आके नू पूछदा तेरा के काम रह रहा है। चलो मखा ये तो करना ही है भाई, और तो के करां भी। ये देखो करके अपना सारा काम, और प्रेस के कपड़े पड़े थे, मखा तन्ने ये भी निपटाने हैं। चल मखा पहले बर्तन मांज के आऊँ, रसोई में काम पड़ा था, सारे मैंने बर्तन धोए। गर्म पानी आ गया था भाई, तो दिन में तो चल ठंडा में मरी थी, इब तो गर्म पानी गला सारे बर्तन धो दिए। और ल्या मखा रसोई रसाई का काम निपटा के सारा मैं तो बाहर आ गई थी। फिर मेरी नज़र पड़ी कपड़ियां पे, ओहो मखा प्रेस भी करनी है भाई। फिर मैंने ठाई अपनी प्रेस और कपड़े नमेड़ दिए सारे ले। तो किसी ने नहीं देखी मेरी बाट। आपां भी चल मखा पकड़ लिया अपनी खाट, और के है भी। आगे करदे करदे सारा काम, सवेरे की शुरुआत होवे है राम का नाम लेण खातर, और शाम का एंड होवे है भाई आराम करण के साथ। तो सारा काम हो आले है, शाम ने करके सारा काम, और मन्ने भी करण का टेम आ गया आराम। आपां करके ये देखो बच्चा ने संभाल लूँ, ल्या मखा जाए के एक बार तो के करना है। ये भी देख चकाचक हो गया था सारा काम। तो आज का व्लॉग में इतना ही भाई। ये देखो, आप भी अपना सारा काम निपटा के सोया करो, जूठे जाठे बर्तन ना छोड़्या करो, ठंड में अपने बाळकां ने बोच लिया करो भीतर। मन्ने सारी लाइट एक्स्ट्रा थी जो बंद कर दी, काम था सारा वो निमेड़ दिया। अर फेर बड्डे छोटे सारे संभाले जाए के न ल्या, मखा देख लूँ इनने भी एक बार, और तो के करना है। ये भी सारे बाळकां की ढाळ बोच बोच के सुआणे पड़े हैं। अर आज तो मेरा बेटा भी आवैगा भाई, मखा एक आदमी सही है, एक और बढ़ जागा। सारा दिन कम से कम एकली तो नहीं रहूँगी, स्कूल में तो आके थोड़ा बहुत टाइम पास तो होवेगा। तो ये देखो, सारे सो सा लिए हैं, कुछ टीवी लाग रहे हैं देखण, कुछ पढ़न लाग रहे हैं। मखा रे कोड बर सोओगे? बोल्या बस लोवा ए लाग्या मम्मी। चलो भई, मखा फेर तो मैं भी अपनी रजाई खोल ल्यूँ, ल्या परला और संभाल आऊँ एक बार। तो परां ने भी देख के आई भाई, आके बैठ गई थी। तो आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो। कोई सवाल जवाब हो तो कमेंट कर दियो और लाइक भी कर दियो भाई। राम राम म्हारी तरफ तै सारयां ने, बाय।